अहो, अब तो मजदूरी मिली 22,000, मजा आ गेलै यार। मजदूर लगैले हूँ का? कट गई सब हो। हाँ, कट गेलो है, बाकी बचल हो, लेके आवा जी। आओ लगे जल्दी। हैं जी, तो ई केतना के तोर गेहूँ होलो है जी? अरे, ऐसे ही हलाओ गेहूँ, कोई खास ना हो इंसान। तो 20-22 हजार तो मजदूरवे ले लेतो न जी। आय? तो न्यूनतम वेज लागू होले है कि 20,000 कम से कम देना है आपको मजदूर के। कौन बात बोलता है? हाँ तो। ई जे श्रम मंत्रालय से बोले जे। ई सावन का पौल रोज हुआ है। नहीं, रोज होवा है? तो आओ। माने ऐसी ही है। आओ का कोई ऐसे। मजदूर के देती उतना वेतन हो, 900 700 रुपया रोज। ना दे है? ना। तो देना तो चाहिए मजदूरी भी। ना। कैसे- ऐसा होवे ना, इम्प्लीमेंट ना ना हो भाई। सरकारी अपना कर्मचारी के मिल सका है भाई। लेकिन प्राइवेट में जो काम करे वाला है ना, और हमें ऐसा ना हो भाई। काहे? निजी क्षेत्र वाला बड़ी चालू आदमी है। सब कैपिटलिस्टिक सिस्टम वाला आदमी है। जब तक वो प्रॉफिट नहीं करे, आप तोरा 22,000 देती मजदूरी, तोरा प्रॉफिट को आई ये तो तू सरकारी के बात कर रहा है, सरकार में तो मजदूर होबे न करे है। ना। सब तो प्राइवेटे में मजदूरी चला है ना जी। तो प्राइवेट वाला में बड़ी शोषण है। तो प्राइवेट स्कूले से शोषण शुरू शुरू देख ले। टीचर के 3,000, 5,000, बड़ी होलो तो 8,000। प्रिंसिपल के 10,000। 15,000 बड़ी तो। तेरा से ज्यादा को कोई वेतन है? तो उ सब तो मजदूर में भी ना गिनती तो आवे। तो स्किल्ड आदमी है। हैं? यहाँ अनस्किल्ड के वेतन का तो 22,000 हो जीती। तो ये एकरा पर कोई कार्रवाई ना हो सका है? कोई अगर ऐसा चेकिंग हो उकिंग गेलै ना कुछ ना? बुआ, तो भारत से गरीबी दूर हो जीती। है ना? क्योंकि यहाँ मजदूरी ज्यादा है। सही अब बात। मजदूर कम से कम के बिहार से तो जरूर गरीबी दूर होती। बिहार से गरीबी दूर आओगा, 22-22 हजार रुपया मिलता होवा कुछ है ना कि बिहार के मजदूरवन के कोई ठेकेदार बोलावा है। आ उ ले है 22,000 लेता। अच्छा, वो लेती बाईस उ हजार लेते 22,000। आ एकरा फिर वही